सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा चुनाव 2020 के परिणाम एनडीए के पक्ष में आयल। सभे एग्जिट पोल फेल हो गए। एनडीए के भेटायल 125 सीट त महागठबंधन के 110 सीट। ओवैसी के एआईएमआईएम के भेटायल 5 गो सीट। रामविलास पासवान के झोपड़ी में उनकर बेटा चिराग खुदे अपन हाथ से लगौलन आग। उनकरा भेटायल कुलम एगो सीट। राजद तेजस्वी के नेतृत्व में बनल बिहार में सबसे बड़गर पार्टी जीतल 75 सीट और दूसरा नंबर पर हल भारतीय जनता पार्टी जौन जीतल 74 सीट। माले के भेटायल 12 सीट। 1995 के बाद वाम दल के ई सबला नीमन प्रदर्शन है। अब सभे वाम दल एक हो गए। एनडीए के बागी कमोबेश सब के सब चुनाव हार गए। बिहार के अलावे दोसर राज्य में होयल उपचुनाव में 58 में से 40 सीट पर भाजपा जीत दर्ज कर। मध्य प्रदेश में शिवराज सिंह चौहान के भेटायल अब बहुमत। गुजरात के सभे 8 सीट भारतीय जनता पार्टी जीतल। उत्तर प्रदेश के 7 गो में से 6 सीट भारतीय जनता पार्टी तो 1 सीट पर सपा चुनाव जीतल। महाराष्ट्र के रत्नागिरी जिला के मुंबके गांव में दाऊद के पुश्तैनी मकान समेत 6 गो संपत्ति नीलाम कर लेल गए। अब फ्री में बनावल जाए पैन कार्ड। भारतीय सेना के कैप्टन दिशांग कटारिया 65 गो आदमी के ऊपरे बाइक उछाल के नया विश्व रिकॉर्ड बनौलन है। अब पंजाब में भी बिना इजाजत सीबीआई जांच न कर पाता। अमेरिका में हार के बादो डोनाल्ड ट्रंप ले रहलन है कड़ा फैसला। रक्षा मंत्री मार्क एस्पर के कैलन बर्खास्त। ट्रंप लगौलन चुनाव में धांधली के आरोप। अटॉर्नी जनरल दिलन है जांच के अनुमति। जर्मनी के अर्थव्यवस्था ले गेम चेंजर साबित हो सका है कोरोना के वैक्सीन। गया जी के 10 गो विधानसभा में 5 गो राजद, 3 गो हम, 2 गो भाजपा के खाता में गए। जदयू के सुपड़ा साफ हो गया। 1990 के बाद से लगतरिए गया शहर से डॉक्टर प्रेम कुमार और बेलागंज से डॉक्टर सुरेंद्र प्रसाद यादव चुनाव जीतला। गया से कल खुलल गया धनबाद इंटरसिटी एक्सप्रेस। बिहार सरकार के कृषि मंत्री डॉक्टर प्रेम कुमार अपन जीत के बाद कहलका कि गया जी में खोलल जाए कृषि कॉलेज। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में दिल्ली कैपिटल्स के हराते मुंबई इंडियंस बनल आईपीएल के चैंपियन। दोनों कप्तान रोहित शर्मा और श्रेयस अय्यर लगौलन अर्धशतक। मुंबई 5 बेर आईपीएल जीतल। पाकिस्तान में अजहर अली के हटा के बाबर आजम के बनावल गए क्रिकेट के सभ्य प्रारूप के कप्तान। भारत ऑस्ट्रेलिया के बीच टेस्ट सीरीज में दर्शक के मौजूदगी रहत। और जहाँ तक मौसम के सवाल है, दिन में धूप में गर्मी है, बाकी रात के ठंड, धीरे धीरे ठंड बढ़े के उम्मीद है। और चली चली अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और घरे आयला पर हाथ नीमन से साबुन से धोते। एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।